जमोरिन जोहार अरा जय मूल निवासी। इन्नला नीम एरा लगदर, सरकार कभी भी आलर ही आंदोलन नन्ना ती, प्रदर्शन नन्ना ती, धरना चिअना ती, भूख हड़ताल नन्ना ती, का चक्का जाम नन्ना ती मल एल्ची। सरकार इबड़ा जितना भी आंदोलन मनी मला, अबड़ा आंदोलन नन एकदम मजाक ननी बा। सरकार निंग्है पुलिस लगाबई ची, पुलिसर ही संगे संगे नू आद तंग्है ओन्टे, तंग्है तैयार नंजका ओन्टे फौज मनी मला। एकदा कि सरकार नन समर्थन चिअनर, अन्ने आलर हिन हूँ लाठी डंडा धरतानर की आर तम्है पुलिसर संगे संगे इजतानर चिअनर, और अन्ने आलर निंग्है आलारिन लउनर पसनर, जितना भी आलर निंग्है आंदोलन नन्नर अन्नेरिन। तो नीम एरा लगदर कि इन्नला ता सरकार कभी भी आलर ही जे भी समस्या रई अदिन गेच्छा नन्ना ही प्रयास मल ननी, लेकिन आलर ही ओन्टा समस्या अगर रई दिकी मन्नू हूँ सरकार निंग्है पुना समस्या पैदा ननी ची। तो नीम एरा लगदर कि अक्कुन ता सरकार कभी भी आलर ही आंदोलन ती मल एल्ची, और आ आंदोलन नन दबाबआ गे मने रकम ही उपाय नन्नर, और एन्ने एन्ने उपाय नन्नर कि आर तम्है जे सरकार समर्थित गुंडागर्दी आलारिन हूँ लगाबअनर चिअनर, और अबड़ार निंग्है जितना भी आंदोलन ननू आलारिन, सरकार ही नीति नियम ही विरोध ननू आलारिन, गलत नीति नियम ही विरोध नन्नर, अन्नेरिन केबनर, कोड़नर, भड़नर की केबनर, और आरिन यहाँ तक कि बहुत परेशान नन्नर। और नीम एरोर कि जितना भी आलर अक्कुन जंतर मंतर नू केरर की आंदोलन नंजर, अन्ने आलारिन हूँ नीम ईरकर की आंदोलन नंजर आर हूँ एन्दा बग्गे असन मयूर मोक्खर। आरिन नेकन नेकन गा लौचर की पिटियर चिच्चर। एन्ने हालात नू असन आर रअनर बा। और जितना बहुत बग्गे आलर घायल हूँ मंजकर रअनर। घायल मंजर की हूँ आर सरकार ही जे गलत नीति रई, अदी विरोध ननर। और खास करके जितना भी सरकार ही शासन काल नू बा, अक्कुन पेपर लीक मना लगी। और अदी ही संगे संगे नू अजम बग्गे कत्था रई, जे कि समस्या पैदा मंजकी केरकी रई। आलर ही सुख चैन जमा निंग्है उड़िया केरा असन, अदी ही अता पता दिम मल्ला। तो इबड़ा ही जमा ही विरोध ननर, अन्नु हूँ सरकार इबड़ा ही कत्थन मल मेना लगी। सरकार जनता ही कत्थन मल मेना लगी। सरकार गे कोई चिंता मल्ला कि बरना उल्ला नू वोट मनो और सरकार गे आलर वोट चिओर का मा चिओर अदी हूँ चिंता मल्ला। तो इबड़ा गुट्ठी एन्दरा गे मना लगी। तो जमो जमो ही समस्या अक्कुन जे परदते काला लगी, अबड़ा जमा समस्या ही ओन्टे कला कारण हिके, एकदा एन्देरगे कि सरकार मल एल्चा लगी, अदी ही ओन्टा कारण हिके ईवीएम। तो ईवीएम ती सरकार चुनाव जितआ लगी। अक्कुन की मीरकर कटिक उल्ला पहले बंगाल नू चुनाव जित्तर की जमा ईवीएम नन दगचर चिच्चर और बहाना कमचर चिच्चर की अन्नी चिच्ची लगिया केरा एन्ने बेसे। तो सरकार निंग्है ईवीएम ती जितआ लगी और ईवीएम दिकिम सरकार ही सहारा हिके, आलर ही वोट ती आद मल्ला जितना। औंगे जितना भी आलर नीम ओन्टा ओन्टा समस्या लेकर के आंदोलन नना लगदर मला, एन बअदन कि नीम कला ईवीएम ही विरोध नना। ईवीएम ही विरोध नंजका दिकिम ओन्टे असली ओन्टे समस्या ही समाधान ही शुरुआत मनो, एकदा कि आलारिन सहारा चिओ। और एका बारी ईवीएम हटरो कालो और बैलेट पेपर दुबारा ती बरओ मला, आ बारी सरकार निंग्है मजबूत सरकार मा मनो, आ बारी निंग्है मजबूर सरकार मनो। तो माननीय काशीरामस बआलियस कि एमा गे मजबूत सरकार मा चाहिए, एमा गे मजबूर सरकार चाहिए। एकदा कि आलर ही समस्यान मेनो, समस्या ही समाधान ननो एन्ने। तो जितना भी आलर आंदोलन नना लगदर, बहुत प्रकार ही आंदोलन मनी रोज। तो उबड़ा उर्मी प्रकार ही आंदोलन ही समाधान अगर शुरू मनो होले ईवीएम हटरो तब शुरू मनो। तो ईवीएम हटाबअना ही आंदोलन अक्कुन सिर्फ ओन्टा कला संगठन नना लगी, आद हिके बहुजन क्रांति मोर्चा, बहुजन मुक्ति मोर्चा और बामसेफ ती जितना भी जुड़ुरका संगठन अबड़ा निंग्है ईवीएम हटाबआ गे बहुत उल्ला ती आंदोलन चलाबआ लगी बा। तो अदी संगे चिआ और ईवीएम एका बारी हटरो कालो मला, आ बारी मजबूत सरकार मा मनो, मजबूर सरकार बरओ कालो। होले आलर ही समस्या ही समाधान ननो। जब तक ईवीएम रओ, सरकार कभी भी आलर ही कत्थन मल मेनो। और जितना भी जनता ही प्रतिनिधि बंच बंच केरका रअनर मला, चाहे तो बीजेपी ती केरका रअनर, चाहे तो कांग्रेस ती केरका रअनर, आर जमर नेता मंत्री, चाहे तो विधायक बंच बंच केरका रअनर, जमर निंग्है ईवीएम ही पैदाइश हिकनर। औंगे ईवीएम हटाबआ और देश नन बचाबआ। तो इदिम ओन्टे समस्या ही समाधान ओन्टे डहरे एथरआ लगी कि ईवीएम जब तक मा हटरो, कोई समस्या ही समाधान मा मनो, समस्या बढ़रते कालो। औंगे सरकार कभी भी आलर ही प्रदर्शन ती, चाहे तो आंदोलन ती, एन्दरा ती हूँ मल एल्ची। नीम एरा लगदर उपवास नन्ते नन्ते आलर खेआ काला लगनर। हाँ, लड़ते लड़ते आलर खेआ काला लगनर। अन्नु हूँ सरकार आर ही कोई सुनवाई मल्ला, कोई मतलब कि रोग्गे सोग्गे एन्दरा हूँ मल्ला आर गुसन। तो इबड़ा जमा जमा ही समाधान ओन्टा हिके कि ईवीएम हटाबआ और ईवीएम ही चलते मलदव आलर, मलदव नेतार निंग्है संसद विधानसभा नू कोरआ काला लगनर। और अबड़ार की उल्टा सीधा नलख हूँ ननानर बा। भले आर तंगदा बगारिन विदेश नू पढ़ाबआ लगनर, लेकिन इस्ता भारत ता आलर गे आर ही भलाई नन्ना गे आर गे कोई चिंता मल्ला। औंगे जितना भी आंदोलन मना लगी, अबड़ा हुरमी ही इलाज अक्कुन ता समय नू ईवीएम हिके, ईवीएम हटाबअना हिके। और ईवीएम जब तक मा हटरो, नेता मंत्रीर कभी मा एल्चोर, आर निंग्है सीना ठोक करके बओर कि निम्है वोट ती मल्ला जितका, एन्ने बेसे बओर। ने तहै वोट चिअनर, ने तहै मा चिअनर, अत्तु ती कोई मतलब मल्ला आर गे। औंगे ईवीएम हटाबआ और हुरमी समस्या ती समाधान तरा काना मनो। तो इदिम ओन्टे उपाय हिके, ईवीएम हटरना हिके और इदिगे आंदोलन चलरआ लगी। तो जितना भी भारत मुक्ति मोर्चा, बहुजन क्रांति मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, इबड़न संगे चिआ और ईवीएम हटाबआ, तब जा करके समस्या ही समाधान मनो। तो एंग्है वीडियो ने एरा गे जमारिन और जोहार अरा जय मूल निवासी।